बोल पंढरीनाथ भगवान की जय। रंगोले वीर हनुमान भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। बोलो भाई सब संतन की जय। देखो भाइयो, अरे वा। नित्य आणि निमित्त। शाबास। नित्य म्हणजे ताडीरो, निमित्त म्हणजे काई? वा, वा, वा। निमित्त कारण। वा, वा, वा। ए गणरायान आपणे नगरी माई। वा। ए सुंदर पांगरा तांडेरे माई। अरे वा, वा। 10 दाड वेगे। शाबास। सवारा 11वे दन उज्याळो। हाव नी। सद्बुद्धी दाता दयाळो आपणे सद्बुद्धी देता उच्च। हा बे। ब्रह्मांडेरो नायक चक्र ताणीन उठ्याळो छे। उठ्याळो छे। आणि सेन सद्बुद्धी दयाळो उच्च। आपण बी उठेच वाळा छा। आणि आपण उठेच वाळा छा। हा बे। ओरे सारू। अरे वा। ओरे नामेरो कार्यार काढे छे। वा, वा। मित्र मंडळ आणि नायक कारभारी, सरपंच, उपसरपंच, गणेश मंडळ। धने वातावरण गणेश मंडळ। वा, वा, वा। ओरे सारू राम नाम लेणो जरूरी छे। खरं। राम नामेती सात राणे पाप वाल्मिक ऋषी बळगी छे। बळगी। ऋषी मुनी जब भी तब भी उदर गे भेना काई? हाव नी। आणि आपण उदर जावा आपणी विषय कार्य करू लागिये। वा, वा, वा। कार्य करे तो उदर जावा मन क्या? अरे वा। मेहनत कती वाया जायनी। जायनी। ओरे सारू भाइयो। अरे वा। मग काय असं मान भजनी आनावर। हा, हा। हमारो गुरुवर नामदेव महाराज। हाव नी। हमारो उत्तम महाराज। हा। ये ठिकाणी हम बालू महाराज वेतो जना एक आते मारुती मंदिरे मुंडा भजन किदे। हाव नी। किदे पण असो हमारो खेळू। काई? मेळ लागो कोनी। मेळ लागो कोनी। हा। कारण का मारे जे ठीक कर्या वो, शेवडे आये कोनी। बाबळे आये। अन बाबळे आये। हा। कोण? शेवडे कोनी आये? हा, वो आये। पण कोनी मार चाल काई जमनी कोनी। ये बी रामराव महाराज इकडे जिंकरी देता है कोणतरी। कार्य पाठ पाहिजे त्याला बालू महाराज रे ना। हा, बाबळे बी कोनी आये, शेवडे बी। आणि आप ये तो आज घणो खेळ वेगळो। हा, गुणगुणन लाग। भगवान रात साहेब, हा? हा, हा। अब हाय एक तांडेरचा, हाय एक तांडेरचा, हाय एक तांडेर। हा। असं छे। काहीतरी भगवान लीला भाईयो काहीतरी जमावच। हा। आपण अंतःकरण शुद्ध आहे तो भगवान पाठीला का काही बी गाडी लगायला करते। अरे वा। ओरे सारू। हा बे। कलियुग महाराज। हा, हा। सत्ययुगेर माई 1,20,400 राणे तो मन क्या नाही। अरे वा। त्रेता म्हणजे रामेरे काळ माई 10,000 आयुष्य 300 राण। हा। कृष्णेरो अवतार द्वापर युगे माई 1000 वर्ष आयुष्य आणि अरे वा। 100 राण। हा, हा, हा। अब कलियुग माई 100 वर्ष आयुष्य छे। 100 राण। 100 राण। हा। घर काही? हे एकच ते। पामणे सर्व, पामणे समान आयचा। हा। पामणे समान डगर जाया, कीर्ती पिलार उर जाया। उरेर जाया। आपणे लोक सत्ययुगेर माई लोक तपेन बेसते ते। वा, वा, वा। यज्ञ मांडते ते। अरे वा। अहो यज्ञ मांडतो नी, तपेन बेसतो नी, कारण का टाइम अपुरी छे। टेम छेनी। टेम छेनी। म्हणून गीतार माई के छे? के, के? कलियुगेम तरणे जाय छे। राम नाम। राम नाम आणि अन्नदान। हा। वर्ष एक पुण्य मोठो। छेनी। छेनी। अरे वा। ओरे सारू। वा, वा। मुंडक्या जन्मेन आयचा। हाव नी। मुंडक्या संगीत आणि आपण कीर्ती रूपी जसे साधू संत लार उडगे। हाव नी। कोणी के? हो, हो। म्हणून नाम आपलं वर्णन करले। वा, वा। पछे तराती नानक्या मंडळो सन्मान मानले ताणी। अरे वा। आपण कीर्ती रूपी उरे प्रयत्न करा। प्रयत्न है। तू आजो रे मधु चुकना, मन परत रे रोपना, ओ भाई। नी। सारी जगेरो मालक छे। छे, छे। ब्रह्मांडेरो नायक छे। आपण एक निमते कारण सावे ना काई? आपण केर मालक छा? केर मालक छेनी? आपण एक डोकरीर मालक छा। हा। ओर सारू। अरे वा। भगवानेर कार्य फार अंबर छे। अरे। नामेम घण ताकद छे। हा। भेने काई? वो नामेती आचे आचे तरगेन, वो नामेर जो वर्णन कोनी किदे। अरे वा। वो नामेर जो धिकार किदे। वा। वो नाम कदी पोस्टेप छेनी। छेनी। माटीप छेनी, कदी कोरडेप छेनी, नाम निशान मिट जात। हा। सेमा काळेम काळो हिंद तो कलंक। कलंक। भेने काई? हा। रावण किराणा छे, कदी दुशासन धाबा छेनी, दुर्योधन किराणा छेनी। छेनी। वो लोकू नाम निशान मिट गेच, कारण का वो कार्य आवश्यक किदे करतानी। हा। कार्य आचेच कोण लागे? अरे वा। जरा लारो बुरिया। हा नी। राम वेतानी प्रभु राम वेता मारो। कृष्ण वेतानी तू काऊन वेता मारो। बोला। आचे किदो रे काम। मन भरलो प्रेमेरो पाना हो। दोनुनी आपणे मोहना। मन भरलो प्रेमेरो पाना। मन भरलो प्रेमेरो पाना। वा भाई, वा भाई, वा भाई, वा भाई। मन भरलो प्रेमेरो पाना। तू धाबे आलो रे मोहना, मन भरलो प्रेमेरो पाना, मन भरलो प्रेमेरो पाना। आहो। आई घनश्याम ताणी माऊली तुकाराम पवार रे आड़ो पावरा तांडा वो सद्भक्त संत एकेच वेळेस प्रेम भेट आहे। पंढरीनाथ भगवान की जय। महाराज, अरे वा। असे काम किदो भगवान। बरं। जना जना संकट आये जना अवतार लेतानी, हा। सत्येन तारतानी असत्येन, अरे वा। मिटा नाको। हा। कोना राई पर्वत करता होता, पर्वत राई करता होता ना काई? वा, वा, वा। वोर कन हातच वेगळो। छे, छे। हात वेगळो तोरे सारू। नाळी, नाळी। भगवानेन नमन करणो। हाव नी। ओरो वर्णन करणो आपलो काम छे। अरे वा। आणि परमेश्वरेन अतराज मागणी। हाव। भगवान मन माडी हवेली बंगला मन काई रुपया पैसा मत दे। जग दे। मन जग दे आणि तारो नाम मारे हृदयेम रे दे सतत। वा, वा, वा। मार आठवण। अरे वा। तार आठवण मारे हृदयेम रे दे। वा। मारे वाईट जो वासना छे। वासना छे, वो भयंकर तानी मन दूर दबाए। कोण साधु संत के भिया? हा। संत चरणी सहज। लागे जाए। लागताची सहज। हा। वासनेचे बीज जळून जाए। बोल नामेती। वा। खूप खूप से काही मोठे मोठे कार्य घडगे छे। वा रे वा। आणि आचे आचे ऋषी मुनी कर तरण करगे छे। हा। गणराय, गणनायका, मारी सुधीर कर भावे। देवा रे, मारी सुधीर कर भावे। बोला, बोला रे। मानिका हरिलाल राठोड रे ओ पांगरा तांडा ओ सद्भक्त समधी एकेच वेळा सप्रेम भेट दा पंढरीनाथ भगवान। ओरे सारू, 33 कोटी देवेर माई, वन मान का म्हणो? का म्हणो? हायच नी? वन आपला घेतला का बसारा? का बसाराचा? बसारा तो वन नाम का म्हणो? वसे कार्य किदो। हा? बसारा तो बसाराचा। हा। वन मान पान असं म्हणो। हा? दोई बाई रामा गाणे कार्तिक सेवा मी रोना में। वाया करा करन केरे वतरा माई। हाव नी। कार्तिक स्वामी कच मारो वाया अंगाडी कर। हाव नी। गणपती कच मारो वाया अंगाडी कर। हरबळा रे भ्याव। हा, वरे सारू। हा। हा, एकेर आंग तडप मारे वतरा माई। अरे वा। हा? हा। प्रभु केरो रे दोई भाई। समजाओ रे बेटा भाईने। बेटा, तमार वाया तो करे दोईरो निश्चित छे। हा। वसो काई छेनी येर माई। अरे वा। तम काई करो, जो पृथ्वीन अंगाडी वेडो घालेन डिग्री आहे। हाव, लाव। वरो अंगाडी वाया करे, वरो अंगाडी। करे। 14 विद्या। 64 कला। 64 कला। ज्ञानारो सागर। चार वेद, साई शास्त्र, 18 पुराण, चार वेद, व्यास मुनी रचो कर काचा महाराज, नामदेव महाराज आपण। हा। कोनी के? हा। जना सृष्टी निर्माण वेगी, जना असो काई कायदा कानून कोनी रे। लोकशाही, हुकुमशाही रे, हुकुमशाही, लोकशाही कोनी रे। जना इंद्र, ब्रह्मा, सूर्य से भळतानी विष्णु भगवान कच महाराज, इसे लोकशाही हेगी। अरे वा। ई हुकुमशाही हेगी। ये पर कुणसी ना राई रीत, ये मा कुणसी कायदा काई छे के लागो कलोळ चालरो छे। हा रे। ये काई ते मर्यादो लगाडा। हा, हा। वो टाइम ना विष्णु भगवान नारायण कन जातानी। अरे वा। नारायण जातानी, हा। चैतन्य शक्ती कन जातानी। अरे वा। अंगाडी जो चैतन्य शक्ती कन गे, चैतन्य शक्ती केला, याडी येन काईतरी नेम लगाड। अबे। वो टाइम चैतन्य शक्ती चार वेळा उश्वास मारी। हा। चार वेळा उश्वास मारे बराबर, एक एक उश्वास लेवना 12.5, 12.5 मातृका। हा। चार मातृका असे तर 50 मातृका। हा। 50 मातृका करती। चार शास्त्र, 18 पुराण, चार वेद। हा? हा। 14 विद्या महादेव दिनो, 64 कला विष्णु गणपती दिनो। वा, वा, वा। है ना काई? हा रे। असे तरती, वा। वो नाम ला रखी तीन फुरफुर के महाराज। वरे सारू। अरे वा। कार्तिक स्वामी वतरा आनी कोनी रे। हा। मोटो बेटा कीदो रे विचारे। मोरे पारावे रे सेवा रे। कार्तिक लक्ष्मण जाधव, वो सदभक्त समती 11 रुपया। जाधव, वो सदभक्त समती 11 रुपया। एक हाती गीता भगवान, आने खाते पंढरीनाथ भगवान। मोरे सारू महाराज, मोरे बेसन सवारी कार्तिक स्वामी, पृथ्वी खरोच बात काई तो लागा, आपण सेरा खाली आणू। मोर सामू चलो गणपती न्याय रे। अरे वा। हा, 14 विद्या 64 कलारो मालक रे। हा। कोनी के? हा रे। असे हुशार बुद्धीती गणपती विचार कीदो, विचार। कीदो जय। ये दोई जणा केरे की छोरा चले को लागा, हाय का जायनी। हा। पण वोनु कत येरो विचार काई जो येरो कत कळरो। कळे तो से अंतर्यामी हते हो, भगवान वेते, वोनु काई समजेनी। काई समजे छे। हा रे। पण इलार अशी कीर्ती मेल जारण आपणे तमने हमने वाणी आई। समळाय सारू किंवा जग सतारे सारू। अरे वा। असो एक दार कार्य मेल गयो। वा, वा, वा। गणपती कीदो रे विचार। बापू, ये पर बेसो गेला होता। हा। काई से गेला हो? अरे वा। तम बेसो मारी याडी, बेसो बापी, बेसो तो येता। हाव नी। तो एक बसा महाराज। हा। सात प्रदक्षिणा करो, सात। हा। हा। हेले तो लाग मार वाया करो आप। का? वाया करो। काय केला तू गेस कोणती नाती? पृथ्वी फेरा भरण डिग्री आहे मग सात वेळा। एक लाख विचारायचं। हा नी। ये तम जो छो माता पिता, तम के लागो। ये पृथ्वीती मोठे, आकाशेती मोठे छो, ना काई तर? हो, हो। करताणी के लागो मार चक्करमा पृथ्वीन घाले आयो। हा, बरे। असो बुद्धिरो दाता है तो हुशियारपण करताणी। अरे वा। वो प्रजापति कुंडी। हा। रिद्धि सिद्धि सोबत वाया लागो। अरे वा। कार्तिक स्वामी होटान दिटो रिस्ताने, रिसान बेसगो। अरे। बदल तब पांडे टकर को असो एक बुद्धि जो मनक्यारे वेगे तो काई भी कर सकस। अरे वा। भेला काई? हा रे। बुद्धि जे वेगी, हा, तो बुद्धि द्याळो भगवान छ। हा। अन फक्त नीतिमत्ता स्याप छ, दुसरो काई चाही भेला काई? हा। अब हम तमने केरे छ, हम कुमागरे छ, हमने काई, हमारा मालम। नक्की सुद्धा। अन वो पोसेवाळे मालम। हा। कोनी के? हा। बोले सारू, अंतकरण शुद्ध वेगो। अरे वा। एक पांडवेन असो घर भांदी लागता घर। हा रे। अन वो एक मारेर व्यक्ती मारेर। हा, निश्चित जाते। अन वो भांद्याळो विरोचन। हा। पुरोचन। विरोचन पुरोचन, हो। वो टाइम है ना। अरे वा। दुर्योधन केला वो सांग पांडव आवाळा छे। हा, अच्छा। अन येन काडी लगाड दे। हा बे। वो मार व्यक्ती केला महाराज। हा। म जातेती नीच छूं। छूं। पण मारो अंतकरणात राणी छे केला तो तुमने नगरी मर्याद। काई बती रे। ना मतलब पण मग कोणी आवडा काम होती है नी। मग महाराज, साधा एक मारो व्यक्ती को घरे पांडवेन अंगार लगाडो कोनी। हा। लगाडो कोनी। और अंतकरण सुधरे, अंतकरण। बरे सारू, भगवान सेना माडी हवेली बंगला पिसा रुपया शेत छे। भगवान राई पर्वत करना पर्वत ये। राई करत। राई करत। पण वरे आपणे काई नीतिमत्ता फरक पडगी। वर होटो वे जान वेळा लागेनी। हा। प्रभु मांगे जको सेन देतच रे, नीत बदली होतो रे। वा वा। अरे मांगे जको सेन देतच रे, नीत बदली होतो रे। प्रभु मांगे जको सेन देतच रे, नीत बदली होतो रे। सुभाष, रावणेन कमी रे? रावणेन? हा? सोनेर लंका रे। सोनेर लंका कतराक, सोनेर घर कतराक, तांबेर कतराक, रुपेर कतराक, बरो गणत लागेनी महाराज। कोण कामरी 80 हजार? आन कोण बाई वेताणी एक वनवासे बाई फिरायला नीतिमत्ता बदल की। हा। कोण वटार प्रयत्न कीधो, वटार लागो पण हा रे। कलंक लगाडी दो। हा। कोण काई बाई कोनी रे? छे रे। 14, हा।